माण्हू माण्हू खे आवयो खाई, ॾिसो ॾाढाई भाऊ ॾिसो ॾाढाई। मामा वज़ीर मल में यार अॼु मज़ो न थियो, जहिड़ो ॿुधऊं पिया एॾो मज़ो यार अॼु न थियो। लावती खाधे में पुट अञा पंहिंजी अञा नथा छॾनी। मिड़ई जबल के हरू भरू मस्ती। बाबर मल न रही पईया, मल न हुननि मारिया न असां मारिया, मल गॾिजी पईया। जबल शौक़ जे हिसाब सां तोखे मारियूं पिया आहिनि, पर तो पंहिंजी ॾाढाई ॾेखारी आहे। थियो हाणे बाबर बात न हाणे पुठियो दीवान कढी कुतर के घर जल्द में न जबल एॾी जज्बात में न जबल। लावती ॾिसो ॾाढाई पुॼी रबर खाने पुटंदा नथा सघनि, असां ते आया था रहनि। शहजादे देवाल फोटो करे मरी हुआ है मरा ताई। देस कमदार इदो होंदो रस्ते में जाए। इन्हें कंजरे दी एतरी मजाल थी वई आ, ये को इंतजार में बैठो है कंजरे करे अचण दे ने के जेके हजा तारा में करे तो मुझो नालो शहबाज खान है। इते मां इंतजार में बैठो आया, इन्हें कमदार जी एतरी मजाल हिम्मत ताई नजर ना आयो मुके। अचण दे ने के तो किया तो दिया तारा दसा यहाँ से जुल्म छियो कमदार पोटा, अॼु जे बचे त न हो जाए, अॼु बाज़ार गरम आ। मल गॾिजी पई। मल गॾिजी पई। वाह छोकरा वाह, मल गॾाई। तू तो तोहफे दे लायक नहीं बाबा, तू तो तोहफे दे लायक हुई। तोखे मां जी तोहफो तो ॾियां, तू वञ तुंहिंजे पोयां तोहफो ईंदो, वञ। ॾिसो ॾाढाई भाऊ ॾिसो यहाँ से कर छियो जुल्म छियो कमदार पोटा, होया पेर करे। मिली तोहफो वञ वञी हाणे आराम सां वञी सुम्हो। जॾहिं तोखे ख़बर बि आहे त शहबाज खान खे हार मंज़ूर न आहे, बुरी ख़बर खणी आयो आहे मोॾे। अरे छा करे अॼु बाज़ार गरम आ। अरे कमदार कर भगवान हरिया। बोला पना में रख जा, अॼु तमाम बाज़ार गरम आ। अरे भोटा दे हवाले ॾिसी वई भागो दे वञी रे। हेमा छा थो बनो कीअं तो मला गॾाई आहे? तोखे ख़बर न आहे त मुंहिंजो करोड़नि जो नुक़सान कयो आहे तो। मला खटियो आहे त मां 1.5 करोड़ रुपया खटिया। तू करी छा पियो? भर कलमो चवाए थो अॼु बस।
बाबा न साईं माफ़ी न कर गलती आ बाबा न साईं जे वरी या गलती कई थी कमदार ईदो सां हिकड़ी ॿुधाए थो छॾियां वरी गलती न शहबाज खान खे हार पसंद बिल्कुल न अथई बस बाबा न अॻिते न थींदो इंशाल्लाह हे चक्कर माफ़ी अथई ॿिए चक्कर शिकायत न ॿुधाए शिकायत जो मौक़ो ई न ॾिजांइ जे वरी गलती कई कमदार ॾिसी थो हिन जो अंजाम अशर कंदो साईं ऐं हा जबल खान खे हिमल वञी ञापाड़ीसि रेस घुरायो अथई शहबाज खान चए थो हिमल अची मूंसां मिली वञ जी बाबा न साईं मां हींअर ई वञा हितां निकिरण करे चवां थो त लॻी न वञे अदा खेर आ छो परेशान थियो ही अल्लाह भलाई कंदो अञा चईंदो खेरा तव्हां भाइरनि मुंहिंजी मिटी पलीत कराए छॾी आहे वरी चईंदो खेरा छा थियो रे खेरा अदा भेण खे छॾियो अला खेर कंदो कमदार न्यापो ॾेई वियो त जे रेस ॾियो आहे त जबल खे घुराए ॾियां बाबा जबल टक्कर करे वॾे न जाए वॾे जी ख़बर ठही वॾे जो घोटी वाक़ुफ़ आहीं ॿ चार ॾींहं गुसाए पोइ वॾे असांजी मिल जाए बाबा एड़ा ॾींहं अलाह खां मां न घुरिया जो ॾींहुं ॿ वॾेरे खां पासो कयां अहिड़ो ॾींहुं मूंखे भाइरनि ॾे थियो आहे न बाबा मूंसां ज़ुल्म कयो अथनि अदा तूं असांजे मथां खामखा नाराज़ थो थी मल जो कमु आहे थी वियो बाक़ी असां तुंहिंजी इज़त जे ख़ातिर पंहिंजी जान बि ॾेई था सघूं बस ठहियो विड़ी मल न पियो सघी वरी मुंहिंजे मथां जान कुर्बान कंदे इहो बि मां टल सल कयुमि त जहिड़ो करे विझो मल में बस हाणे बस पाड़े जा माण्हू खिलाए थो माण्हू पाड़े वारा पैसा ॿुधनि जबल तोखे त ख़बर आहे न तूं चङी तरह शहबाज खान खे सुञाणींदो ॿ चार ॾींहं वॾे खे उतारो करे वञ हा बाबा हा सही आहे ठीकु आहे मां पोइ हलां थो छाते परेशान थियो आहे मतलब तो हारी काने खैरा कहिड़ी ॻाल्हि आहे आवनी खणी घर में कई थी जान ने कम आयो अदा बाबू सही ते चई पियो बाबा दुख हिन ॻाल्हि जो त हुन ठगी कई आहे ऐं इहा ठगी हुनखे महांगी पवंदी हाणे हिनखे हाणे ख़बर पवंदी त शेर खान जे ॿाहिरां सां अचण जो अंजाम छा थींदो आहे हिन जबल खे मां ॾिसंदुसि ऐं ज़रूरु ॾिसंदुसि अन क़रीब तोखे ख़बर पवंदी बाबा त शेर खान जे ॿाहिरां सां अचण जो अंजाम छा हूंदो आहे त शेर जज़्बाती न थी थोड़ी थोड़ी ॻाल्हि जज़्बात न थी अलाह ख़ैर कंदो थोड़ी ॻाल्हि वॾी ॻाल्हि न अहिड़ी बाबा तूं अञा मूंखे थो चईं तो ई त मारियो मूंखे जानो मारियो पुट वॾो करे तूं आवाज़ तोखे सम्झाए न बाबा न तूं न सम्झाए नंढा तूं ॿुधे चमच पई तो ई त मारियो आहे बाबा त जबल खान खे हिमत थी मुंहिंजे ॿाहिरनि जो मुंहिंजी न बने छॾियांसि ॿियो सभु ख़ैर हिन ॻाल्हि खे हिते ख़तमु था कयूं राजा करे सुबुह लाइ नथा ॾेखारिजनि हाणे हिननि खां कमकार छुटा सॼो ॾींहुं उतनि था होटल ते चांहि पीअण बनीअ जी का सार संभालो हो था त शेर का पीछे ने भाड़े ते पियो नड़ा मुंहिंजा बच्चा खेर था आख़िर होटल सुबुह लाइ विया आहिनि किथे वञण आख़िर खेर सां पहुचाए ॾे अञा तूं पंहिंजे नंढे भाइर खे सम्झा हुनखे हेठि मथियूं ॻाल्हियूं सम्झा वॾे कमु आहे
पानी खणी आ राजा छा हाल वाला केड़ा खुशां सब मन लगो पियो मुरीद खेर लगो पिया तू बुधा मन लगो पियो मन दुआऊं लगी पई ने या कोई नजर ही कोंदो अची बस मुरीद डिठी यो कल व्याजे मलत जाया जे दिल कडियो चाय पीण दी नहीं करे चाय पीण बियो को हाल दे बियो खेर लगो पियो सफा मन लगा पिया आयो राजा दे हवाल मल ए भला प्रोग्राम छा थियो मल जो नतीजो मुरीद ना आयो मल जो नतीजो इंदो 2-3 ॾींहनि खां पोइ ॾिठो मल ते असां मुरीद केॾी बेआज बि कई आहे जबल मल सही सिधी असां खटियूं पानियूं बस मुरीद अल्लाह खैर कंदो त मसलो हल थी वेंदो मोहम्मद एॾो चांहि सुठी त प्यार वा आडो त परे थी ने बागा हेडे पती रुगू वणी चाहे बे मां पे रहे बस अरे हेडे अब भोग कराई मां था बस मां मना हेडे दोस्त नहीं भोग कराई नो है चाचा कमे चुनी दो वनी यार बस सफा वडी गाला दो वरी दाऊ थी ए साक्षी दाड़ी तो के मिल थू क्यों दाऊ थी इसको ना जी अरे मजा ने तू पे टोपी खराब कर सीधी कर रखो ना संजय बेटा बस 12 था इंदो दोली मसे कोने के मसे को राजी के होने के चाहे तो तुम्हारी मर्जी हेलो वन राजा रुदी हल दे चाय कढा हल अस्सलाम वालेकुम राजा वालेकुम अस्सलाम चायो खेरा दा बिस्मिल्लाह खेरा जलेबी खेर बाकर ओरे दे मारी दादागिरी बाकरी दादागिरी वे ने गाल के सुनदा वे हां दादागिरी बाकरी चाय पी जलेबी चाय पी चाय पियो ना ता पी अरे चाय खणी आ रे लो खेरा पुछायो वाह मोहम्मद वाह तुझी चाय पीण ठकाई कढी छॾई हां चाय राजा एड़ी साल में न पी दिया हां बनी चाय खेला होटल वाला सदु को जाए वाह मोहम्मद चाय त यार सफ़ा सुठी प्यारी ठकाई कढी छॾई हाणे हिकिड़ो कमु कर जलाल चांडियो कलाम त ॿुधा अदा वरी केड़ा पुराना सूरज जागिया अथई बस तू इन ॻाल्हि खे छॾे ॾे फ़िलहाल तू जलाल चांडियो कलाम ॿुध हजाती बता मिठा मैं मरदा क्या मेरी दर्द तू जान छुड़ा मिठा मैं मरदा क्या मेरी सूरत तू जान छुड़ा मिठा मैं मरदा आ मेरी हजाती बता मिठा मैं मरदा क्या आ मेरी हजाती बता मिठा मैं मरदा क्या मेरी दर्द तू जान छुड़ा मिठा हजाती बता मिठा मैं मरदा आ मेरी हजाती बता मिठा मैं मरदा प्यार बैठा न बोठा कंदा असांखे अच तूं हाणे पूरा ते बेकसूरा काम मजबूरा ते बेकसूरा तक मिन थकरा ते बाह बता मैं नल यारी निभा मिठा मैं मरदा क्या आ मेरी हयाती बचा मिठा मैं मरदा क्या आ मेरी हयाती बचा मिठा मैं मरदा क्या मेरी दर्द तू जान छुड़ा मिठा मैं मरदा क्या मेरी सूरत तू जान छुड़ा मिठा मैं मरदा आ मेरी हयाती बचा मोहम्मद
यो बंद कर जाने दे पे अमदे सुबुला को छा हला ते भना मथे में खणी सूर विदो तई मंतान मोलाई को हला को छा को छु शकुरे जोरे खणी को हला थई खणी जलाल जी उमिर जा कावई मरिया जबल जो गानो बंद न थींदो अदे राजा जी फरमाया यो गानो बंद न थींदो जलेबी जरी मारे तू मथे वठो तो नी होटल को राजा जो वठ बस जबल बस घणी डाडाई तुनी सही से पर मल ते तो डाडाई कई अंगल होटल ते तो यार बार पछड़ी सही ना है एतरी राजा राजा जी यार दीवाना गाकरे मकड़ी न चले पाड़े जी गाला बाबा छदो दे माण्हू माण्हू खे आवयो खाई ॾिसो ॾाढाई भाऊ ॾिसो ॾाढाई रही नाहे भाऊ कंहिंमें सचाई ॾिसो ॾाढाई भाऊ ॾिसो ॾाढाई नाहे कंहिंजो को हाल भाई ॾिसो ॾाढाई भाऊ ॾिसो ॾाढाई